अबे आप सबने बराबर समझ लियो, तो इनका ही लाभ होगा। श्री जानकी वल्लभ भगवान के श्री चरणों में प्रणाम करें। सब संत हरिभक्त वैष्णव आचार्य सबरे श्री चरणों में दंडवत प्रणाम कर। एक बार सब स्पीकर भी चेक कर लो, आवेगा। हमारा फिर देख लियो, हाँ, वो घूम के देखेंगे। भगवान रा प्यारा लाडला भक्त नरसी मेहता जी रो पावन चरित्र नानी बाई रे मायरा रे माध्यम आप सबने सुनावणो है। पण आप सब यूं बातां करोला, शोर करोला, जब तो मैं थाणी सुणूं, थे मारी सुणो। क्योंकि मैं हूँ एक सुणावण वाळो, आप इतना जणा हो, मैं कम पड़ जाऊँ। आप सब रूह को जणे मैं की कह सकूँ। माइक कितो ही बढ़िया वे, उणने कही वे, आप सब अगर शांति नहीं बैठोला तो मैं किने बात करूँ। लारली साल भी मायरो आप सबने सुनायो। इण साल मैं आदरणीय शास्त्री जी ने मैं कह्यो कि मीराबाई री कथा सुनाओ। पण शास्त्री जी रो पाछो समाचार आयो कि नहीं, सब रो मन है कि मायरो फेर एक बार होना चाहिए। और किणी घर में मायरो होवे के तो एक बार दूजी बार मायरा रो प्रसंग आवे तो आदमी ने थोड़ो जोर आवे। बार बार मायरो भरणो किणी पसंद कोनी। बहन रे घर में बेटी रो जन्म वे तो बहन रा घरवाळा, सासरे वाळा कई सोचे वो ठा नहीं, पर भाई रे मन में आवे कि ले मारे एक और मायरो आयो। पण एक और नरसी जी रो मायरो एड़ो है भाई कि एक बार नहीं 1000 बार वे तो भी लोग तैयार है। और उणरो कारण वो है कि मायरो भरण वाळा भगवान, मायरो भरण वाळा भगवान। जीव रे हाथ रो काम वे के वो बार बार नहीं हो सके। जीव रे हाथ रो जो काम है वो बार बार नहीं हो सके। अठे पैसा, अठे अठूं रोक, अठूं ताणो जाणो पड़े। भाई जी, ओ पीली कुर्ती वाळा भाई जी, पंडित जी, माता जी, बस रुक जाइए, आगे मत आइए, मेहरबानी। मैं तो बड़ी, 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 बड़ी। कृपा करो माता राम, बहुत दया। कीमती समय है हमारा, देखता देखता 12 बजे, 10 तो बजी। तो भाई मैं निवेदन करतो आपने। भाई जी यार, इन्हें के करा बताओ थे। तो बिना हो जाए यार। बिना दिखे ही कोनी, बिना हो जा। बिना क्यों कोनी पता? हालो। लारली बात तो भाई है ना, बैठता है। ना। नारायण, नारायण। चलो भाई, कहीं नहीं। कभी कभी ऐसा भी होता है कि हवा के साथ दिए को जलना पड़ता है। यही हवा भी चलेगी, दिया भी जलेगा। तो भाई देखो, मिनख रो करियोड़ो कोई काम है के उणरी, मिनख रे करियोड़ो कोई काम है के उणरी जो शोभा कहो या उणरो आनंद कहो, वो दिन दिन कम ही जो है। अबे जो उदाहरण वास्ते किणोई ब्याह हुयो, जिण टाइम वो ब्याह हुयो, पहली बार हुयो, पहली बार ही देखे ब्याह हुयो, पहली बार ब्याह हुयो, उणो जेड़ो आनंद हुयो, जो खुशी हुई। अब उण ब्याह री वर्षगांठ मनाओ तो उतनी थोड़ी वे। तीजी बार में फेर कमती वे जाए, चौथी बार में फेर कमती वे जाए, 25वीं तक तो धाप जा मिनख। भले ही टाबरिया रे कहणे चौंसरा पहरा दो, स्टेज माथे फोटो खिंचा दो। एक भाईसा रे 25वीं वर्षगांठ ही ब्याह हुयो। मांडेड़ा ने बुला लियो, मैं क्यो भाई साहब 25 वर्ष हो गया, कि अनुभव बताओ। भाई साहब एकदम जीव काठो करन बोलिया, बापजी, दिन निकल गया राम जी की कृपा बस। दिन निकल गया राजी खुशी राम जी की कृपा। तो संसार रो करियोड़ो जो भाई प्रसंग है कि उणमें दिन दिन कम होतो जा रहा है। पण भगवान रे हाथ में जो काम है के उणरो आनंद दिन दिन बढ़तो जाए। अब मने एड़ो लागे कि अंजार नगर में ठाकुर जी मायरो भरियो, उण टाइम वे अंजार नगर रा लोग जितो आनंद नहीं लियो, उणूं बत्तो आनंद तो, उणूं बत्तो आनंद तो आपां ले रिया, उणूं बत्तो आनंद तो आपां ले रिया, क्योंकि वाने आनंद मायरा रो एक बार आयो, और आपां तो कितनी बार मायरा रो आनंद लियोड़ा, अठे लियोड़ा और कठे लियोड़ा है। भगवान रे हाथ रे काम री आ विशेषता, भगवान रे हाथ रे काम री आ विशेषता। तो जूनागढ़ गुजरात री आ कथा है और राजस्थान री भूमि माथे आपां गा रिया हां। गुजरात में एक छोटो सो गांव, उण गांव रो नाम तळाजा। उण तळाजा गांव रे मायने नरसी मेहता रो जन्म हुयो। नागर ब्राह्मण कुल में नरसी मेहता जी रो जन्म हुयो। मायरो किणने केवे तो आप सब लोगों ने मालूम ही है, इण वास्ते आप मने बतावणी जरूरत नहीं। नागर ब्राह्मण कुल में नरसी जी रो जन्म हुयो। अब उण नागर ब्राह्मण कुल में नरसी जी रो जन्म हुयो। वे नागर ब्राह्मण कुल में खूब ज्ञानी, खूब विद्वान, खूब पढ़िया लिखिया ब्राह्मण हुया। पण भाई, एक विद्वता तो जगत री सेवा में लाग जाए। एक विद्वान तो सब तरह रा वे भाई। एक विद्वता तो जगत में सेवा में लाग जावे, एक विद्वता भगवान रे गुणगान में लाग जावे। अबे जिका आईएएस अफसर है, आईएएस में ढेर कई कई है, जे कलेक्टर बणे, ए सब बणे, ए सब विद्वान ही तो है। बाकी यूपी, सीपी कई है। वे जो सब पढ़ाई करे, कई वे भाई, बताओ मने जरा, कई यूपीएससी, तो मैं कितनी कितनी किताबां पढ़े, ए सब विद्वान ही तो है। पण यानी विद्वता जगत रे काम आ रही, यानी विद्वता जगत रे काम आ रही। एक अपणे शास्त्री जी भी विद्वान है, दोपारा महाराज कथा सुणावे, वे भी विद्वान है, और कई वे पाठ करे जिका, वे भी विद्वान है। पण वाणी विद्वता भगवान रे गुणगान में काम आ रही है, भक्तां रे आनंद में काम आ रही है। दो तरह रा विद्वान होवे भाई, एक री विद्वता जगत रे काम आवे, एक री विद्वता भक्तां रे काम आवे। वे आपरी विद्वता हूँ जगत रो सामान बढ़ा रिया है। वे आपरे ज्ञान हूँ, आपरी विद्वता हूँ संसार रो सामान बढ़ा रिया है। और ए लोग आपरी विद्वता हूँ भक्ति बढ़ा रिया है, आनंद बढ़ा रिया है। तो भाई, एड़ा वे नागर ब्राह्मण कुल रा हा, सब आनंद होतो है, सब ठाठ बाट, सरकारी नौकरियां में सब वे ही जा। नागर ब्राह्मण ही सब सरकारी नौकरियां में हा। वे सब सरकारी नौकरियां में हा। नरसी जी रा माता पिता नरसी जी रा माता पिता, नरसी जी रे पिताजी रो नाम हो श्री कृष्ण दामोदर जी और नरसी जी री माता जी रो नाम हो दया कुंवरी बाई। नरसी जी और नरसी जी रे भाई बहन हा। एक तो नरसी जी रे बड़ा भाई हा, एक माने नरसी जी खुद हा। नरसी जी रो अच्छो परिवार हो। नरसी जी रे एक दादी भी ही। जोग संजोग री बात, नरसी जी रा माताजी, पिताजी, दादी जी, नरसी जी रा भाई, वे जूनागढ़ में आई गया, व्यापार रे वास्ते जूनागढ़ में आई गया। जूनागढ़ में व्यापार भी जो चोखो हो, जो उठे सब आई गया। हमें भाई थोड़ो सो कुयोग आयो, संजोग रे साथे कुजोग भी कदी कदी हो जावे। जो गायां रे चारो ला तो कदी कदी चारा रे साथे धूड़ो भी आ जावे। तो भाई कदी कदी साग सब्जी में चोखी सब्जी रे साथे थोड़ी घणी गळियोड़ी भी आ जावे। यूं यूं जीवन में सुखद संजोग रे साथे साथे कदी कदी वो भी आ जावे। तो कृपानाथ, अब केड़ो धीरे धीरे शांत हो रिया, केड़ो चोखो लाग रियो। भाई रे, यूं ही बैठा रही तो थोड़ी देर में निजर नी लाग जाए। कई बार अपने मारवाड़ी में कहावत है कि गेला गांव बाळियो के बापजी भलो चितारियो। गांव में एक गेलो आदमी हो, कोई आदमी कहो, भाई, गांव में आग तू तो नी लगाई? वो के लगाई तो कोनी, पण हमें थे याद दी रहे हो, हमें मैं जान लगा। तो भाई रे वास्ते यही प्रेम में बैठा रहो आप सब लोग। एक्चुअल में कई है, वास्तव में कई है, स्कूल में भी आप देखजो, स्कूल में भी लास्ट पीरियड एड़ो ही है। जो भी मास्टर है, तो हमारे अभी दिन भर रे सत्संग रो लास्ट पीरियड है, तो होना ही है। तो नरसी जी रे भाई, माताजी पिताजी तो भगवान रे घरे गया, पर नरसी जी आपरे दादी रे कने रह्यो। और भाई रे, मैं आपने एक बात कहूं, दादी जेड़ो टाबर ने होशियार बना सके के वेड़ी माँ भी नी बना सके। भले सब आप आपरे घर में देख लो, मावां घणे ही लारे पड़े, मावां सीख दे सके, सीख दे सके, भाई यूं करनो, यूं करनो, पण जिकी होशियारी है के वा तो भाई, वा तो दादी रे ट्रेन करियोड़ा टाबरां में बत्ती है। भले ते दो टाबर बैठा तो एक दादी रो होशियार करियोड़ो ने एक माँ रो होशियार करियोड़ो। दादी रो होशियार करियोड़ो हमेशा बत्तो। क्यों? उणरो कारण है भाई, दादी कने अनुभव रा साल ज्यादा है, दादी कने अनुभव रा साल ज्यादा है, माँ कने थोड़ा कम है। और माँ देखे आगे रे 25 साल और दादी देखे ठेठ बुढ़ापा तक, जणे फर्क तो पड़े ही भाई। मने समझ तो मारी माँ दी है, मने समझ तो मारी माँ दी है, पण मने होशियार मारी दादी करी है। तो नरसिंह जी आपरे दादी रे कने रेवता, पण अबे लेण होशियार भी करे तो कीकर करे? ना तो मुंडो बोलीजे नरसिंह जी हूँ, ना नरसिंह जी मुंडो बोलीजे, ना कानों सुणीजे, पण डोकरी रो शिक्षण चालू है। अब ध्यान हुणजो भाई बात में। हाँ, चेतो अठे लाओ, ध्यान अठे दो थे। होई, थोड़ो घणो तो चली भाई, अबे यूं कई कर सको। ब्याव रो घर है, ओ हर साल रो ब्याव है, एक बींद नहीं है, चार बींद है, तो भाई थोड़ो घणो तो बजे, थोड़ो घणो आपां ने भी जीव में ठंडो राखणो पड़े। चलण दो, आप भी चेतो अठे राखो बस। तो डोकरी मन में कई सोचियो कि भाई इणूं मुंडो बोलीजे नहीं, कानों सुणीजे नहीं, इणो मतलब वो दुनिया रे तो काम रो कोनी, और ना तो पढ़ लिख सके, ना कोई दूजो काम धंधो कर सके, बोलीजे नहीं, हुणीजे नहीं, जणे कई करे। अब बढ़िया भाई साहब, वाह, केड़ा बढ़िया आया थे, बेटा गुफा में भजन करता है। तो सुणो भाई, हुणो, हुणो। तो डोकरी मन में कई होचियो कि भाई इणूं मुंडो बोलीजे नहीं, कानों हुणीजे नहीं, दुनिया रे ओ कई काम आवे जेड़ो कोनी। अब जब दुनिया रे काम आवे जेड़ो नहीं तो इणो जीवन व्यर्थ क्यों वे? जगत रे काम नहीं आ सके तो कोई बात नहीं, भगवान रो भगत बणा दूं, भगवान रे तो काम आए भाई। दुख लेन कई बैठा, बोलीजे नहीं, हुणीजे नहीं, कई न कठे न कठे तो लगा। आ दादी री होशियारी ही भाई, नहीं तो माँ होती तो वा दुख लेन ही बैठी रहती। अब लेण दादी रे मन में रहती कि भाई कीं न कीं करन मारो नरसी री वाणी तो कमूं कम आ जावे, क्योंकि मैं बैठी हूँ जिते तो सब ठीक ठाक ही है, पण मारे गया पछे कई होई, कई कह नहीं सकां। मारे गया पछे कई होई, मैं कीं कह नहीं सकां। जणे अब करे कई, उण टाइम कोई एड़ा बड़ा बड़ा अस्पताल तो होता कोनी कि बम्बई ले जाओ, कलकत्ता ले जाओ, अमेरिका ले जाओ, एड़ो तो कीं हो कोनी। एक साधु संतां रो आसरो हो, साधु संतां रो आसरो हो कि साधु संत कोई कृपा कर दे, महात्मा कोई कृपा कर दे, तो बात है और कई नहीं। इण वास्ते डोकरी नेम ले लियो, गांव में कोई संत आओ, गांव में कोई संत आओ, डोकरी लेन पूग जावती, बापजी, मारे पोता ने हावळ कर दो। ओ मारे भोळियो बापजी, ओ मुंडो बोले नहीं, कानो हुणीजे। मैं एकली लेन फिरूं, इने हावळ कर दो इन भोळिया ने। देखो भाई, आप सब सांगरिया वाला कितना भाग्यशाली हो। चार स्थान है, हरिद्वार, नासिक, उज्जैन और प्रयाग, जिनमें कई कई साल में कुंभ लागे और साधु भेळा वे, आपरे हर साल भेळा वे, बताओ। हर साल भेळा वे। मैं तो आज सुबह ऊपर कोई भगत ने कह्यो तो भाई के पूरे भारत में तो आपणो जोर चले कोनी, पण कम कम आपणे राजस्थान रे हर नगर में एड़ो मिंदर हो जावे ने एक एक शास्त्री जी सब जगह हो जावे। आ कोई तारीफ करने हिसाब नहीं है कि मैं कोई शास्त्री जी महाराज जी तारीफ, कोई जरूरत ही कोनी, कोई जरूरत ही कोनी। जिणरो काम थोड़ो वे और बतावणो घणो वे, जिणरो काम थोड़ो वे और बतावणो घणो वे, उठे तारीफ री जरूरत होया करे। जिणरो काम घणो है, बतावणो थोड़ो है, उठे आपां कई बोल सकां। तो जिण टेम जूनागढ़ में संत आवता, डोकरी रे तो बस एक मन में आस लाग जावती, अबे म्हारे पोता रे कीं तो आशीर्वाद मिली, कीं तो आशीर्वाद मिली। एक दिन शिवरात्रि रो दिन हो और सुबह ही सुबह डोकरी के हालो, पछे तो मिंदर में भीड़ पड़ी। और आप लोगां ने ठा ई है शिवरात्रि माथे कई शिवजी रो हाल रहो। जो माता बहना अड़ूड़े भई रे, जाण कोई आज ही महादेव जी दाय आया है। इता टाइम तो बाबा जी के हाई। एक जणी चंदन लगावे जिते दूजोड़ी हर हर महादेव, वा नीचे वाली चिड़े, म्हारो चंदन लागो तो ऊपर कूद। ने जिते हमें बायां ने नवा नवा सब प्रयोग मिलता रहे, कोई कई पत्ता चढ़ावे, कोई कई लगावे, कोई कई लगावे, सब। मैं म्हाणे उठे मिंदर है महाराज जी, जोधपुर में शिवरात्रि रे दूजे दिन एड़ो एक छोटो टाबर महादेव जी रे गोलियां चढ़ाई, सर्दी री, जुकाम री, बुखार री। मैं कहो कई चढ़ा? बोले रात भर भीजिया बाबा, रात भर पाणी में भीजिया जी, तो मने लागो के सर्दी जुकाम हो गयो। सच्ची बात है, टाबर रो भाव। तो भाई डोकरी जाणियो दिन भर भीड़ घणी रही, आपण तो चालो सुबह सुबह ही महादेव जी रे सेवा करिया। तो डोकरी सुबह सुबह गई, महात्मा जी मिलगा और आपरे पोता रे मारे भोळा ने आवळ कर दो बस। अब महात्मा जी भजन में लीन, वाने इण पचड़ा में पड़नो कोनी, क्योंकि महात्मा जी ने ठा है, एक ने हावळ करियो नहीं, ए इतना बैठा है। हाँ, कई बैठा है आगे लारे भी, हैंग लेण लाग जे। संत रे कने सिद्धि तो होवे भाई, हावळ हुणजो भाई लोगो, माताओं बहनों, संत रे कने सिद्धि तो होवे, पण संत ने प्रसिद्धि रो डर लागे। एड़ी बात कोनी कि संत कने सिद्धि नी वे। ए बैठा जिका थाने लागता होई गया तो यूं ही बैठा माळा फेरे, ए यूं कोनी है, ए सब सिद्ध है, पर याने प्रसिद्ध होण में डर लागे, इण वास्ते इण प्रकार रो रहे। नरसिंह जी रे हाथे आप लोगां ने ठा ई है केड़ा साधु रेवता, मोटा मोटा पेट वाला, बड़ा बड़ा तिलक और सब एड़ा। लोग देख देख कर हंसता। आप भी सुणोला तो आप भी हंसोला, हाँ भाई, एड़ा संत है। पर वे संत कोई यूं खाली भोजन भट्ट कोनी आ कि खा खान पेट बढ़ा लियो, जाण करन खुद रो स्वरूप एड़ो राखता ताकि लोग वाने पहचाणे नी, लोग वाने पहचाणे नी, आपरे स्वरूप ने छिपान राखता। सिद्धि संतों के पास होती है, लेकिन उनको प्रसिद्धि से डर लगता है। क्योंकि प्रसिद्धि भैया, प्रसिद्धि कभी कभी प्रभु से दूर कर देती है, प्रसिद्धि कभी कभी प्रभु से दूर कर देती है। कोई मिंदर में कोई विशेष, कोई व्यक्ति कोई मिंदर में जितना दिन उण नगर में रेवतो रोज जावतो, पण ज्यों ही वो प्रसिद्ध हो गयो, अफसर बण गयो, एक बार जा पायो। बताओ, एड़ी प्रसिद्धि कई काम है? खैर, महात्मा जी रे मन में दया आयगी और महात्मा जी नरसी जी ने नेड़ो बुलायो और नरसी जी ने आपरी गोदी में बैठायो और गोदी में बैठा नरसी जी रो ललाट देखियो और ललाट देखन महात्मा जी बोलिया, अरे डोकरी माँ, तू कई चिंता करे, थारो पोतो तो भगवान रो घणो मोटो भगत बणेला। डोकरी बोली, बापजी, मुंडा हूं बोलीजे नहीं, कानां हूं हुणीजे कोनी, भक्ति कई टांगां हूं करी? अरे नहीं, घणो मोटो भगत बणेला। ऊभी रह तू। और महाराज नरसी जी रे कान में बोलिया, बोलो बेटा, राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण। और भाई महाराज रो बोलनो हुयो और जन्म रा गूंगा नरसी मेहता राधे कृष्ण, राधे। डोकरी तो न्योछावर वेगी, बापजी न्याल कर दिया। मैं तो गंगा न्हाई, ओ, मैं तो गंगा न्हाई। वाह भाई वाह, म्हारे तो एक आ ई चिंता ही, ने म्हारी चिंता मिट। तो डोकरी तो राजी होई गई। अब डोकरी कह्यो, बाबजी, म्हारे पोता ने हावळ कर दिया, अब मैं आपरी कई सेवा करूं? महाराज कह्यो, म्हारे कई सेवा नी करणी। नहीं बाबजी, यूं नहीं, मने कीं तो बताओ, कीं तो सेवा करो। महाराज कह्यो, एक ही सेवा है, तू किने कहीजे मती कि मैं थारे पोता ने हावळ करियो, नहीं तो म्हारे अठे लेण लाग जाला, भजन पूजन सब छूट जाला, आया गया ने बस कान में ही बोलता रहे, यूं ही हो जाला। डोकरी बोली, बाबजी, अब आप केड़ी बात कहते, किने नहीं कहूं। अब वो जन्म रो गूंगो बोलण लाग गयो तो लोग पूछी तो सही भाई, कठूं कई दवाई कराई, कई कराई। अब मैं चलान तो नहीं कहूंला, पण कोई पूछेला तो झूठ मारूं बोलीजेला। महाराज कह्यो, ठीक है, मैं समझ गया, मने आ बात कहणी ज नहीं। जद आ बात कह दा नी कि आ बात किने कहीजे मत, बस इतो बहुत है। इतो कह्या रे पछे वा बात नहीं कहवे, जिते तो पेट में, ओ, हालत एड़ी खराब। कुछ कुछ प्रकृति एड़ी वे कि भाई उन्हें करनो, उन बिना तो वो वे ही कोनी, उन बिना तो कोई वे ही कोनी। तो भाई, अठे कोई एड़ो पहली केवता भाई, देखो अठे कोई स्वर्णकार तो नहीं बैठो है? कोई बैठो है तो बुरो मत मानजो भाई। अबे एड़ी बातां कोनी, पहली केवता भाई कोई गहणो बीजो स्वर्णकार कने जावे तो थोड़ो बहुत उमें वो एड़ो केवता। हमें तो सब वो मीटर माथे रहता, अब कोई एड़ी बात कोनी, पहले एड़ो केवता। तो आ एक प्रकृति ही। तो एक कोई स्वर्णकार भाई हो, जिको उणरो मामो कोई गहणो लेन आयो आपरे घरूं उन्हें बतावणे वास्ते। तो उणरा पिताजी आया, पिताजी कह्यो, रे कठे यो छोरो आपरे मामा रो गहणो जाण कठे छूट नी कर दे। मामा रो गहणो समझ के भाई नहीं, म्हारे मामा रो सोनो है, इमें कई आपणे राखणो, इमें कोई राखण री जरूरत कोनी। तो उण पिताजी ने लागो कि कठे मामा रे छूट नी कर दे, जिको वो बातां बातां में बोलियो, बेटा, राम जी रे राज में सब बराबर है। यूं तो कीकर कहे भाई मामा रे तू छोड़ दे, में तो बैठे मामा रो है तो कही। तो वो बाप बोलियो, बेटा, राम जी रे राज में सब बराबर है। छोरो बोलियो, पिताजी, हनुमान जी लंका पहली लगा दी। कहने रो मतलब है कि भाई कुछ कुछ प्रकृति जो है वा छूटणी बहुत मुश्किल हो गई। तो इणी प्रकार और कोई पुराणी बात है भाई, और कोई देखो इन्हें कुछ यूं मत ले लीजो भाई कोई। हाँ, आजकल डर लागे भाई रे, कोई ले पड़े तो यूं भी कर बोल दे। हमें सब मशीनां रो सब काम है, तो कोई एक पुराणी बातां है लोग के। तो भाई प्रकृति री बात है। तो आ एक प्रकृति होवे कि ज्यों ही कह दियो कि आ किने कहीजो मत, उणी टाइम आदमी रे पेट में ऊपर नीचे हवा चालनी शुरू हो जावे और आखिर कठे न कठे जान में आचमन करनो ही पड़े। हाँ, एड़ी एड़ी बात है, किने कहीजो मती। हाँ, मने कह्यो कि किने कहीजो मती, पण मैं के थाने तो कहवां। तो जेड़ा थाने ए है, एड़ा याने भी कोई है। और यूं करता बात कठे री कठे पूग जाए। खैर, है जी कोई है। तो भाई डोकरी नरसी जी ने लेन घरे आई। घरे नरसी जी रे जो बड़ा भाई साहब आगे, पण बड़े भाई साहब री, बड़े भाई साहब री लुगाई ही, वा बड़ी थोड़ी कठोर स्वभाव री ही। अच्छा महाराज, तो वा बड़े कठोर स्वभाव री ही। बात बात माथे झगड़ो टंटो करणो उणरो एड़ो प्रकृति ही। जिको भाई ज्यों ही नरसी जी ने दादी लेन आई के भाभी साहब बोलिया, दादी पोता सुबह सुबह फिरता फिरो, मिंदर मिंदर है, मने ठा है, मिंदर मिंदर जान म्हारी बुराइयां करो। अब देखो भाई, उणने भी लेण री गलती कोनी। कई जणा मिंदर में काम ओ ईज करे। मिंदर हूँ घरे जावे, जणे घरे पूछे के मिंदर जान आई गया? हाँ, जीव सोरो हो गयो। तो जीव सोरो हो गयो तो उणरो कारण वो नहीं है कि भगवान रा दर्शन हो गया। वा है, थारी म्हारी सब निकळ गई, जणे जीव सोरो हो गयो। दिन भर रो जो हो मन में वो हळको। तो भाई, इण वास्ते वा भोजई बोली कि म्हारी बुराइयां करता। डोकरी बोली, मैं क्यों थारी बुराई करां? मने कई पड़ियो थे बुराई हूँ, मने कई मिलणो है। तो नरसी जी री भाभी बोली, इण गैला गूंगा ने लेन गया नी हाथे, कठे लेन गया? डोकरी बोली, मैं तो शिव जी रे मंदिर गया, महादेव जी रे मिंदर गया, तो इने पाछो क्यों लेन आया? वठे ही चढ़ा देवता। म्हारे घर में गैला गूंगा री कोई जरूरत नहीं है। डोकरी बोली, खबरदार जो म्हारे पोता ने गैलो गूंगो बोलियो तो। अबे म्हारो पोतो बोले है और ज्यों ही कयो कि ओ तो बोले है के भोजई बोलियो, केड़ो बोले, बोलान बताओ। हे नरसी, देख थारी भाभी के बोलता कोनी, बोलन बता। उणी टाइम नरसी जी राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण यूं बोलिया। ओ हो हो हो, भाभी सा तो एड़ा राजी हुया। ओ दादी सा, थे कई मंत्र लगायो, कई घासो दिरायो, कई टोटको करायो, कई दवाई दी, ओ गूंगो नरसी कीकर बोले है? डोकरी बोली, मैं तो कोई टोटका करिया न कोई दवाई करी, म्हारे तो मंदिर में एड़ा संत आया कि म्हारे पोता ने बोलतो कर गयो। ए माँ, म्हारे तो खुद रे कई भाणजा भतीजा गैला गूंगा बैठा, मैं ही जाऊं मंदिर। और भाभी सा घणा ही उत्साह में गया, पण मिंदर में महाराज पाछा लादा ही कोनी, महाराज वापिस मिलिया ही कोनी। और उणरो कारण ओ ही हो भाई कि वे महाराज कोई और नहीं हा, गिरनार पर्वत माथे रहण वाला दत्तात्रेय भगवान खुद संत रूप में आया और नरसी जी ने युगल मंत्र रो उपदेश दे और गया। आपरे बायां ने म्हारी बोली तो समझ आवे नी? हाँ, ठीक। तो भाई, अबे नरसी जी महाराज रे मन में भी आयो कि भगवान मने बोली दी है, तो इण बोली हूँ भगवान रो गुणगान करणो। और नरसी जी खूब भगवान रा गुणगान गावे। अबे म्हाणे दादी सा रे दूजी चिंता शुरू होगी, एक तो निपट गई। अबे दूजी चिंता कि हमें मैं बैठी हूँ, जिते नरसी रो ब्याव कर दूं, तो ई चोखो, म्हारे गया पछे कुण करी, मैं कर दूं, मैं कर दूं। कई बार तो देखो भाई, बूढ़ा माईतां रे कारण काम चोखो भी हो जावे और कई बार जल्दी जल्दी करने रे चक्कर में ऊंधो भी हो जावे। कई जगह मैं दो ही बातां देखी भाई। कई जगह एड़ो भी वे भाई, दादी सा के भाई मैं बैठी हूँ जिते कर दो, दादो सा के मैं बैठो हूँ जिते कर दो, तो टाइम सर चोखो काम भी हो जावे वाणे हाथ। पण कदी कदी कई वे के कर दो, कर दो, मैं हमार जाऊं पर, मैं जाऊं पर, उण चक्कर में पछे केड़ो थोड़ी बहुत संबंध में कुछ ऊंच नीच भी वे, तो के कर दो हो बेटा, डोकरा आगे कर दो, डोकरी आगे कर दो, पछे बाद में बहुत परेशानी। इण वास्ते म्हारी विनती है, बूढ़ा माईतां भाई रे, वे जिको ठीक, नहीं वे तो ठीक, आपणी आस मत जोड़ो कोई रे साथे। इणरो संबंध हो जावे तो चोखो, उणरो संबंध हो जावे तो चोखो, इणरो संबंध हो भी जाई तो इने चोखो, थाने कई चोखो। इणरो संबंध हो जावे तो चोखो, उणरो संबंध हो जाए, उणरो संबंध हो भी जाए तो थाने कई चोखो है। मने आप बात बताओ कि वा बींदणी 24 घंटा थाणा पग ही दबाबो करी, हीरो बणा बणा जीमाबो करी, दर्शन ही नी वेला, एड़ा भी आवे। आज सुबह, अबार दोपहर बापजी कथा वाचता नी राम कथा में, जणे कहो नी के छोरो गयो कटे, लंदन गयो जिको के 12 साल हो गया भारत गया ने, रोज वीडियो कॉल करां, पछे वीडियो कई करने बैठा भी कोनी, की वे वीडियो वीडियो है की नी वे। संबंध हो जावे तो बढ़िया। इण रे पीछे भाई आपणे ओ जाणनो कि आपणो भगवान रे साथे संबंध हो जावे तो बढ़िया, आपणो भगवान रे साथे संबंध हो जावे तो बढ़िया। और श्री नरसी जी री दादी तो बस म्हारे पोता रो परणा दो, म्हारे पोता रो ब्याव कर दो, पोता रो ब्याव कर दो। अब संजोग हूँ, संजोग री बात, भेर के नहीं उठना, देख आते उठ जाओ भाई। संजोग री बात। और सही हम पाछो क्यों छेड़ो रे भाई? नारायण, नारायण। संजोग री बात भाई, संजोग री बात, नरसी जी रो संबंध एक सीधी सादी कोई ब्राह्मण कन्या ही, उण रे साथे नरसी जी रो संबंध भी होई गयो। कन्या बहुत भोली ही, घणी यूं होशियार नहीं, काम काज करती, पण इतनी हाथ पांच नहीं आवती। अठी उठी री थारी मारी ने सब नहीं, आपरे काम होता। अबे भाई, दादी सा तो ब्याव करा, नरसी जी रो ब्याव करा गया, छोड़ गया नरसी जी ने। चले नरसी जी री गृहस्थी, भगवान चला रिया, ठाकुर जी चला रिया। एक दिन अबे वा जो भौजाई है, वा लड़े उण नरसी जी री बहू। वा लेण काम तो करे, पण तो भी अब जिने लड़ण रो स्वभाव है, उणने तो लड़िया बिना उणने कोई रोटी पचे ही नहीं। बात बात माथे लड़े, कदे कई के, कदे कई के, कदे कई के। और माने नरसी जी री जो लुगाई ही, उणरो भी स्वभाव एड़ो शांत हो कि कितना ही लड़ो, उणने कीं फर्क पड़े ज नी। और उणरो कारण कई हो कि उणने हमजतो ही कोनी कि कई वे गालियां। एक दिन वा नरसी जी ने कहो, सुणो, कहो सुणो पतिदेव, ए थाणे भौजाई जी है के दिन में कई बार यूं आंख्यां लाल लाल कर ले, आंख्यां लाल लाल करे, जोर जोर हूं बोले और यूं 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 करे बैठा, कई बोले जिका म्हारे समझ नहीं आवे, पण हाथ तो यूं यूं करे, कदी कदी यूं भी करे, यूं भी करे। नरसी जी को थारे समझ नहीं पड़े? बोले, नहीं, म्हारे समझ नहीं पड़े। नरसी जी समझ गया, इने ठा कोनी। नरसी जी कहो, म्हारे भाभी सा रे जगदम्बा रो इष्ट है। जिको म्हारे भाभी सा रे दिन में कितनी बार ही जोग माया आ जावे। और माता जी आवे के जणे वे आशीर्वाद देवे। ओ, आ बात है कई, हाँ, देख कोनी आंख्यां लाल लाल हो जावे, माता आ जावे आंख्यां में। ओ, बस, उण पछे तो अबे भौजाई काढे गालियां और वा के जय जोग माया, म्हारे माता। कदी कदी कोई चीज री नहीं समझ वे के उणसूं भी बढ़िया हो जावे। और कदी कदी घणो समझणो आदमी रे वास्ते दुखदाई हो जावे। खैर, जो भी हो, तो भाई, कदी कदी नासमझी दुखदाई भी हो जावे और नासमझी सुखदाई भी हो जावे। मने एड़ो कोई बतायो कि आपणे देश में आ जो चाय रो चलन चलियो के, और नासमझी रे कारण चलियो। नासमझी कीकर? आपणे अठे महाराज जी अंग्रेज लोग तो खाली चाय उबाळन पीवता काळी काळी, और वा इतनी कड़वी वे कि नहीं भावेला कोनी। म्हारे कोई पियोड़ी कोनी, पण एक अनुमान हूं केऊं कि कोरी चाय री पत्ती उबाळन दो तो मने नहीं लागे कि थानूं कि नहीं भावेला। पण उमें दूध घाले, शक्कर घाले, जणे वा भावे। अब कई कई जगह तो महाराष्ट्र में रबड़ी घालन चाय बनावे। तो यूं करे। तो अंग्रेज लोगां रे मन में आयो कि ए जो भारत रा लोग है, याने कमजोर करो। और कमजोर कीकर होई कि याने कोई न कोई व्यसन याने लगाओ। तो कुछ लोग तो व्यसन करता, पर घर घर में व्यसन कोनी हो। इण चाय ने व्यसन है, वा तो चाय एक तरह रो व्यसन है, सबने चाय, पण आप पुगावां कीकर घर घर में। जणे अंग्रेज कई बोलणो शुरू करियो, चाय ने यूं नी बोलियो कि आ कोई व्यसन री चीज है। पहली बड़ा बड़ा जो राजा महाराजा वाने चाय री पुड़ी क्यां दी और वाने कह्यो कि आ लो पत्ती लो। राजा लोग के इनो कई करणो, बोले इनी खीर बणाओ, इनी खीर बणाओ। तो पछे वे दूध में चाय री पत्ती घालन उकाळी, जणे वा दूध रे प्रभाव वा चोखी लागी, जणे वा चाय री खीर होई। उणो नाम हो चाय री खीर, चाय नी बोलता, चाय री खीर बोलता। पछे धीरे धीरे ए सब चीजां आई। तो भाई नहीं समझता है, जणे आ चीज मुंडे लाग गई, हमें छूटणी दोरी होई। चोखी भूंडी रो तो आपने सब ठा ई है सा। मारे एक मित्र है, वो चाय रो काम करे, मैं बोलूं जणे उणने दोरो लागे कि तू मारे धंधा रे लारे पड़ियो। मैं तो इण वास्ते घणो कहूं भी कोनी, पण बात तो है जिकी है ही है। और खैर भाई, अब तो कई कह ही नहीं सकां भाई, अब तो बड़े घर पहुंच गई, बड़े घर पहुंच गई चाय। अब तो कई कई जगह तो मिंदरां में भगवान रे भोग लगावे। खैर, एक दिन भाभी सा नरसी जी रे लारे पड़िया। एक दिन घर में बैठो रे, काम काज कीं नहीं, कोरो यूं करे, यूं करे, यूं करे, एड़ी लारे पड़ी भाई रे। नरसी जी कह्यो, भाभी सा, मैं थाने मांगूं कई हूं, बैठो दो रोटी खाऊं। दो रोटी खावे, कित्ता बरस हुया रोटियां खाऊं ने, ठा है कित्तो कुंटल आटो खाई गयो। मैं दो रोटी खाऊं, खावे दो रोटी, दो रोटी बापड़ी मैं खाऊं, एक सुबह ने एक शाम को। दो रोटी खाऊं। एक दिन मारे बस मन तो मारे नहीं सूं आयो है, जो मन में आवे सो बोलियो। नरसी जी रो मन दुखी होई गयो। नरसी जी रा भाई साहब आया घर में, भाई साहब ने देखन भाभी सा रे और जोश चढ़ियो, फेर वा की बोले, बोला चाली में भाई नरसी जी ने घरूं निकाल दियो। और अब नरसी जी लाई निकल गया कई। भाभी सा बोली, अबे रोटियां खावण ने पाछो मत आईजे तू। नरसी जी के, भाभी सा, मैं रोटियां खावण ने नहीं आऊंला। नरसी जी निकल गया। जंगल में भाई एक शंकर भगवान रो मंदिर हो, उठे नरसी जी भजन में लाग गा। 7 दिन 7 रात्रि तक शंकर भगवान रो भजन करियो और महादेव बाबा जी बेगा राजी हो जावे। शंकर भगवान प्रसन्न हो गया, बोलो नरसी, थने कई चाहिए? नरसी कह्यो, बापजी, कई मांगूं आप? धन मांगूं तो धन एक दिन छूट जाए, परिवार मांगूं तो भी छूटी, प्रतिष्ठा मांगूं, प्रसिद्धि मांगूं, सब छूटण वाली है। एक काम करो, आपने जिको सबूं ज्यादा प्रिय होवे, वो आप मने दे दो। शंकर भगवान कह्यो, वाह रे भाई रा वाह, मैं तो तने सकल ऊं भोळो जाणियो, तू तो होशियार निकलियो। जो आपने सबसूं ज्यादा प्रिय है वो मने दे दो। वाह भाई वाह, एड़ो कदी होवे कई? एड़ो कदी होवे कई भाई, आपां ने जो सबूं ज्यादा प्रिय वो आपां किने दे दां? आपरी श्रीमती जी पया मांगे तो पया दे दो, गहणा मांगे तो गहणा दे दो, वा के लाओ थारो मोबाइल दो। राम देत नहीं बनत गोसाई, सब सुत प्रिय, राम देत नहीं बनत गोसाई। हाँ, मोबाइल नहीं दे सको तो सब ले लो। तो भाई मेहता जी कह्यो, शिव जी कह्यो, भाई तू बड़ो होशियार भगत है, जो आपने सबूं प्रिय वो मने दे दो। और तो चोखो है कि मने पार्वती कोनी एड़ी सबूं प्रिय, नहीं तो वा थने देणी पड़ जावे। महादेव जी कह्यो, मारे तो भगवान रो रास बहुत प्रिय है, ठाकुर जी रो, राधा माधव भगवान रो। अरे नरसी जी कह्यो, बाप जी, मारो ही जीव उमें ही अटक्योड़ो है, मने ही वे दर्शन करा दो। जरा महादेव जी कह्यो, गोपी बन जाओ। अरे नरसी जी कह्यो, बाप जी, अबे घरे जाऊं, गागरा ओढ़ना लेन आऊं, गोपी बनूं। अरे महादेव जी कह्यो, रे गागरा ओढ़ना पहरिया गोपियां बणीजती तो कित्ती नी बण जावती। गोपी गागरा ओढ़ना रो नाम नहीं है, पहनावा रो नाम गोपी नहीं है, भाव रो नाम गोपी। होती है। इति गोप्यः प्रगायन्त्यः प्रलपन्त्यश्च चित्रदा रुरुदुः सुस्वरं राजन् कृष्ण दर्शन लालसाः। जिण रे हृदय में भगवान रे दर्शन री लालसा निरंतर बण्योड़ी है, उणरो नाम गोपी है भाई। उणरो नाम गोपी है भाई। महादेव जी के तू तो आंख्यां मीच, मैं थने लेन जाऊं। और नरसी जी आंख्यां मीची, महादेव जी हाथ पकड़ियो न पलक झपकते ही तो बाबो जी न नरसी जी कठे रा कठे पूगा भाई, सीधा बिंद्रावन धाम में पूगा। ए मोटो कदम रो पेड़, कदम रे पेड़ रे नीचे भगवान बंसरी बजावे, पाखती राधा जी ऊभा, गोपी गैया ग्वाल बाल, आनंद वे रियो, धूम नच री है भाई रे, रास वे रियो, घुंघरू बाज रिया है। अरे कान्हो बैठो कदम केरी डाळियां। हे कान्हो बैठो कदम केरी डाळियां रे। अरे कान्हो बैठो कदम केरी डाळियां रे। हे कान्हो शंकर भगवान रो तो रास में आणो जाणो हो, इण वास्ते अटपटो नहीं लागे। हावळ हुणो भाई, ध्यान सुणो। शंकर भगवान तो आवता जावता हा रास में, पण शंकर भगवान रे साथे आज नरसी जी ने देखियो, जणे भाई भगवान पूछियो, भोलेनाथ, साथे किने लेन आया हो? शंकर भगवान कह्यो, आपरो ही भगत है। ठाकुर जी कह्यो, मारो भगत थाणे साथे कीकर आयो? महादेव जी कह्यो, भगत बहुत होशियार है, भक्ति तो करी थाणी, भक्ति तो करी मारी, वरदान मांग्यो थाणो। अब थे हंभाळो। और शंकर भगवान तो शिव जी नरसी जी ने भगवान ने देन गया परा। अब भगवान नरसी जी रे हाथ में एक मशाल पकड़ा दी। नरसी, तू इण मशाल ने लेन ऊभो रे, मैं रास करूं, तू रास ने चानणो कर। अब भाई देखो, भगवान खुद इतना चमके, कई चानणो जरूरत कठे। चंद्रमा, कोटि कोटि चंद्रमा भी, कोटि कोटि चंद्रमा भी, कोटि कोटि चंद्रमा भी जाणे नख चंद्र री बराबरी नहीं कर सके। कोटि कोटि चंद्रमा भी जाणे चरणारविंद रे नख रे चंद्र री बराबरी नहीं कर सके, वाने चांदणा री कठे जरूरत है बताओ। एक मशाल कई चांदणो करी बताओ। और पछे भगवान रे आभूषण पहरियोड़ा, भगवान रे जो आभूषण पहरियोड़ा, वे भी कोई एड़ा फोरा आभूषण थोड़ी है। भगवान रे जो आभूषण पहरियोड़ा, वे भी कितना चमके। गोपियां रो श्रृंगार कितो चमके। अंग अंग दिव्य भूषण कनक मणि के, अंग अंग दिव्य भूषण कनक मणि के। अंग अंग दिव्य भूषण कनक मणि के। तो भाई एड़ो दिव्य ठाकुर जी रो श्रृंगार है। अंग अंग दिव्य भूषण कनक मणि के, उर कौस्तुभ श्रीवत्स भृगु पद उभरे। कटि कौंधनी की शोभा अति लगत भली। वनमाल उर राजे कंबू कंठ त्रिवली। दिव्य दंपति की, दिव्य दंपति की आरती उतारूं मैं। राजे नंद जू के लाल, वृषभानु की लली। राजे नंद जू के लाल, वृषभानु की लली। दिव्य दंपति की आरती उतारो रे हरि। दिव्य दंपति की आरती उतारो रे हरि। दंपति दिव्य है। दंपति दिव्य है तो वाणी हर चीज दिव्य है, चांदनो ही चांदनो भाई। पर असली बात ही इण बहाने चांदनो ही चांदनो हो, पण असली बात ही इण बहाने नरसी जी ने नजदीक राखो। इण बहाने नरसी जी ने नजदीक राखणो भाई। तो श्री नरसी जी दर्शन करे। दर्शन करता करता नरसी जी इतना मगन होई गया कि मशाल बळते बळते कद नरसी जी रो हाथ बळण लागो, नरसी जी ने मालूम ही नहीं पड़ी। हाथ बळ गयो, ठा ई नहीं पड़ियो। भगवान रे दर्शन में इतना मगन होई गया। बुरो मत मानजो, आप लोगां वास्ते नहीं कहूं, पण भगवान रा दर्शन करने तो और भी कई जणा जावे भाई, पण वाने कुण आयो कुण नहीं आयो ओ ठा है, पण भगवान रे केड़ो सिंगार हो, ओ इसे ठा नहीं। मिंदर गया भगवान रा दर्शन करने, हाँ, पण मिंदर में भगवान रा कई दर्शन है, वो ई नहीं मालूम है। पण और कुण आया, कुण नहीं आया, कुण कई कई, वो सब। पण नरसी जी भगवान रे दर्शन में एड़ा मगन हुया भाई कि हाथ बळण लागो, ठा ई नहीं पड़ी। भगवान री दृष्टि पड़ी, भगत रो हाथ बळे, दौड़िया ठाकुर जी और नरसी जी रो हाथ आपरे पीताम्बर में छुपा लियो और हाथ पाछो बारे काढ़ियो तो हाथ एकदम स्वस्थ, उण माथे कुछ भी कई नहीं। आ भगवान री भक्त वत्सलता है, आ ठाकुर जी री भक्त वत्सलता है। अबे भगवान कहे, रे नरसी, थारी भक्ति तो पक्की है। अब बोल, थारे में मैं थने कई कहूं भगत, नरसी, थारी भक्ति एकदम पक्की है। अब तू यूं कर, पाछो थारे घरे जा। नरसी जी को बापजी, कई नहीं, कई नहीं। कुर्सी पड़गी, कुर्सी पर बैठ। भगवान कह्यो, नरसी, तू पाछो जा, पाछो थारे जठूं आया, उठे जाओ पाछा। नरसी जी कह्यो, अब मने क्यों पाछो छाती कूटा में भेजो, बड़ी मुश्किल हूं तो आयो। नरसी जी, भगवान कह्यो, थाने जावणो तो पड़ी, थाने जावणो तो पड़ी भाई। भगवान कह्यो, नरसी जी, एक मान्यता बणियोड़ी, एक बात बणियोड़ी है। कई बात बणियोड़ी है कि भाई जिका घर बार छोड़े जंगल में जावे, उन्हें ही म्हारी प्राप्ति होवे। पर मैं चाहूं कि थे घर में रहन भजन करजो और घर रा सब काम काज करजो, सब व्यवहार रा काम करजो और भक्ति करजो, तो संसार रे लोगां ने ठा पड़ी कि सिर्फ जंगल जायो भगवान नहीं मिले भाई, घर में रहन भी अगर भगवान रे माथे विश्वास राख, भगवान रे साथे अपनोपन राख अन भजन करे तो घर बैठा भी भगवान मिले। कृपानाथ। सोचो, आपणे शास्त्री जी महाराज भी अगर अयोध्या जान बैठ गया होता, वृंदावन जान बैठ गया होता, तो ओ लावो जो ले रिया हो कठे मिलतो, बताओ आप, एक बात बताओ। हपनो ही नहीं आवतो एड़ो भाई, कदी एड़ो वे, हपनो ही नहीं आवतो। तो भाई, कितना संत मिला देवे आप लोगां ने। शास्त्री जी महाराज की कृपा हूं कितना संत आप लोगां ने मिल जावे। परम पूज्य श्री मामा जी महाराज एक बात बोलता, दो चार लाइन बोलता, कई बोलता, पट जीर्ण महाफटते झटते, किसी भांति गोविंद सिलेंगे नहीं। पट जीर्ण महा कटते झटते, किसी भांति गोविंद सिलेंगे नहीं। चाहे सींचो सुधा गगरे गगरे, पर सरोज शिला पे खिलेंगे नहीं। पट जीर्ण महा फटते झटते, किसी भांति गोविंद सिलेंगे नहीं। यानी ये शरीर जर्जर हो जाए और हम सोचे कि इसकी सिलाई हो जाए, रफू हो जाए, ये कभी संभव नहीं है। पट जीर्ण महा फटते झटते, किसी भांति गोविंद सिलेंगे नहीं। चाहे सींचो सुधा गगरे गगरे, पर सरोज शिला पे खिलेंगे नहीं। पत्थर पे भले ही घड़ा भर भर के अमृत सींचो, पर पत्थर के ऊपर कभी फूल उगने वाला। चाहे सींचो सुधा गगरे गगरे, पर सरोज शिला पे खिलेंगे नहीं। आके खुदा मिल जाए भले, पर बंदे खुदा के मिलेंगे। भगवान आकर के मिल सकते हैं, पर ये भगवान के भक्तों का मिलना आसान नहीं। तो भाई, घर में रो, घर में रो भाई, घर में रो भाई, घर ने वृंदावन बणाओ। वृंदावन तो वृंदावन है ही, उसमें हम जाके दो चांद और नहीं जोड़ सकते, लेकिन वहां तो दो चंद्र हैं पहले से ही। नैनन में, वहां तो दो चंद्र पहले से ही है, हम और दो क्या जोड़ेंगे वहां जाके? नैनन में दो चंद बसो मोरे, नैनन में दो चंद। गौर वरण वृषभानु नंदनी, श्याम वरण नंद नंद बसो मोरे, नैनन में दो चंद बसो मोरे, नैनन में दो चंद। कुंज निकुंजन बिहरत दो, अति सुख अति आनंद। रसिक प्रीतम प्रभु अति रस माते, पड़े प्रेम के फंद बसो मोरे नैनन में दो चंद। वृंदावन वृंदावन ही है भाई, और रहेगा ही, लेकिन अपने घर को वृंदावन बनाने का काम हम लोगों को करना है, अपनी नगरी को वृंदावन बनाने का काम हमको करना है। शरीर का प्रारब्ध वृंदावन का होगा तो शरीर को वहां रहना ही पड़ेगा, और शरीर का प्रारब्ध नहीं होगा तो वृंदावन में घर बनाने के बावजूद भी भैया कलकत्ता बंबई में ही दिन गुजारने पड़ेंगे। एक सेठ साहब वृंदावन में बहुत मोटी कोठी बणाई आपरे रहने वास्ते कि महाराज बस मैं तो अब वृंदावन में रेवां। कोठी इतनी मोटी बणाई महाराज कि कम कम 10 नौकर राखणा पड़िया हंभाळणे वास्ते। और सेठ जी बंबई में धंधो हंभाळे। तो परम श्रद्धेय स्वामी जी श्री रामसुखदास जी महाराज जी ने पूछ्यो, बापजी, सेठ जी तो मोटी कोठी बणाई आपरे वृंदावन वास करने, वृंदावन में रहने, सेठ जी तो बंबई में बैठा 10 नौकर हंभाळे, ओ भगवान री आ कई लीला है? बोले, आ भगवान री आ ईज लीला है भाई, कोठी भले ही सेठ जी बणाई, पण वृंदावन वास वाणे नौकरां रे लिख्योड़ो है, वे रह रिया है। वृंदावन वास वाणे लिख्योड़ो। कोठी बणायो कई वे भाई, रेवणो हारे थोड़ी है। वृंदावन वास जाणे लिख्योड़ो वे उठे फूस काटे रे बैठा ले। तो भाई भगवान नरसी जी ने कह्यो, तू पाछो जूनागढ़ जा और जूनागढ़ जान उठे तू भक्ति कर भाई। नरसी जी ने भगवान, नरसी जी रे पग में घुघरू बांधिया, नरसी जी रे हाथ में करताला दी, नरसी जी रे पग में घुघरू बांधिया, करताला दी और नरसी जी महाराज ने टोपी पहराई। धन्यवाद। नरसी जी महाराज ने टोपी पहराई, गळा में माळा पहराई, गळा में माळा पहराई। और भगवान माळा पहरावे के भाई, वा होवे फूल री माळा हीज है, पण उणरा फूल सूखे नहीं, उणरो रंग फीको नहीं पड़े और उणरी खुशबू भी कम नहीं वे। एड़ी सुंदर नरसी जी ने माळा पहराई, आपरो मोर पिच्छ दियो और नरसी जी रे कान में केदारो राग बोल दियो भगवान। और नरसी जी ने कह्यो, हे नरसी, जद भी तू केदार राग गावेला, मैं कठई भी हूँला, सब काम छोड़न थारे कने आ जाऊंला। नरसी जी वापिस आपरे नगर में आया, जूनागढ़ में आया और सबू पहली भाभी जी हूँ मिलने वास्ते गया। सबू पहली भाभी सा हूँ मिलने वास्ते गया। भाभी सा बोलिया, आई गयो तू, मने ठा ही जी, तने कोई रोटियां नी घालेला, पाछो थाने अठे ही आवणो पड़ेला। नरसी जी कहो, भाभी जी, रोटियां खावणे नहीं आयो हूँ, खाली आपने धन्यवाद करने आयो हूँ। आप दो गाळी देन घरूं काढ़ी, आप दो गाळी देन मने घरूं काढ़ियो, तो मारे आपरी गाळी रंग लियाई। माने मारवाड़ी में कहावत है कि ढूबा रे लात गुण आई गी। एक आदमी तीन ठौड़ टेढ़ो हो, तो कोई मिनख उने रीस में लात मार दी, तो लात तो रीस में मारी, पण एड़ो लात रो असर हुयो कि उने वो रोग मिट गयो, वो एकदम सीधो हो गयो। तो मारवाड़ी में माने कहावत हो कि ढूबा रे लात गुण आई गी। तो नरसी जी के मारी थाणी गाळी गुण आई गी। थे तो गाळी कई ठा कई होचन दी वोला, पण थाणे गाळी रे कारण मने भगवान मिल गया, मने भगवान रा दर्शन हो गया। अबे भोजाई जी कहो, वाह, जण पछे हमें एक चीज मारे कनूं भी ले जा। अरे भगवान नूं मिलन आयो, जण एक मारे कनूं ही ले जाओ। जण वे जाण्यो भाई, कई भाभी सा कई, कोई कपड़ा दे के कोई गहणा दे, कई दे। भाभी सा तो नरसी जी री पत्नी ने लेन आया के ले आ ई लेन जा तू, इने क्यों अठे छोड़े, आ ई ले। और नरसी जी आपरे लुगाई ने ले और निकल गया भाई। अब भगवान ने चिंता हुई, मारे भगत ने तकलीफ नी होणी चाहिए। तो द्वारिकापुरी रे रस्ता माथे भगवान, द्वारकापुरी रे रस्ता माथे भगवान नरसी जी रे वास्ते एक मोटी हवेली बणाई दी। और मोटी हवेली भाई रे, हवेली खाली यूं नहीं कि खाली इमारत बणान छोड़ दी। उण हवेली में 12 पीढ़ी खावे, जद तक खत्म नहीं वे, इत्तो अन्न, इत्तो धन भगवान रखवा दी। और आप सबने मालूम है भाई, कह रहीम संपत्ति सगे बनत बहुत बहु रीत। संपत्ति रे कारण तो सगा बणे, संपत्ति रे कारण ही सब बातां बणे भाई। ए आजकल लोग ब्याव री 25वीं वर्षगांठ मनावे, ए फलाणी एनिवर्सरी, ढीकली एनिवर्सरी, ए पहली कुण हमजता है? पहली कोई जाणता? अपणा दादोसा कदी मनाई एनिवर्सरियां, हैं? राजी खुशी दिन निकलता। हमें एनिवर्सरियां फलाणो न ढेको। ए कहनो भाई घणा रुपया आया है, अबे रुपया रो पापो कीकर काटो? चोखे काम में तो लागे कोनी, चोखा काम में लागणा बस री बात कोनी। और तो कोई भगवान री कृपा वे, बडेरा रो संस्कार वे तो कोई चोखा काम में लागे, बाकी तो मिनख खुद रे माथे ही चोपड़े, खुद रे माथे चोपड़ी। बुरो मत मानजो भाई रे, आप लोगां वास्ते नहीं कहूं, आप सब तो वो, मैं तो एक बात कहूं भाई, खुद रे चोपड़ी, लुगायां रे चोपड़ी, टाबरां रे चोपड़ी, घर माथे चोपड़ी, फोन माथे चोपड़ी, गाड़ियां में चोपड़ी, उणमें पापो काट। गायां रे चारा में नी चोपड़ीजे, साधु संतां री सेवा में नी चोपड़ीजे भाई रे। ए तो कोई जिने लिख्योड़ा वे, कोई संस्कार वे, गुरु महाराज री कृपा वे, जणे सेवा वे, बाकी तो आदमी खुद माथे ही चोपड़े। और उणूं हो भी कई जाए, कितो ही चोपड़ो, खुद माथे कितो ही खर्चो करो, उणूं होणो कई? कई मोटी मोटी शादियां वे आजकल भाई, अखबार में पढ़ण में आवे, इतना करोड़ रुपया खर्च हुया, इतना करोड़ रुपया खर्च हुया। मैं कहूं थे करोड़ कई अरबों रुपयों भी खर्च कर दो, पण गृहस्थी तो धणी लुगाई री आपस में हमज होई जणे चली, भले थे करोड़ों रुपया खर्च कर ब्याव करो नो कई। बस रुपया यूं बर्बाद करे, करो भाई, थे कमाओ, थे करो, मैं क्यों पंचायती करूं? पर इणमें सार कई? पण संसार इण चीजां नहीं देखे भाई, इण चीजां नहीं देखे। अबार मैं एक ठौड़ गयो तो एक भाई मिलियो, वो भाई बोलियो, बापजी मैं मारे घर में नवा फर्नीचर लगाया हां, नया वो लगाया, वो लगाया हां। घर में दो भाई इतना सीधा, इतना संस्कारवान, पूछो मत आप। मैं क्यो भाई थाणो घर तो चोखो ही जो, पण थे इतना ये सब क्यों करिया? बोले, बापजी माणो ब्याव ही नी वे रियो। मैं क्यो ब्याव रो फर्नीचर हूं कई लेणो देणो? ब्याव रो फर्नीचर हूं कई लेणो देणो? वो कहे, बापजी माणे रिश्तेदार बीजा कहे के लोग थाने देखन बेटी नी देला, थोड़ो थे दिखाओ थाण कने कई है, थोड़ो फर्नीचर बढ़िया वेला, वो बढ़िया वेला, जणे लोग बेटी देला। मारे मन में इतो विचार आयो रे के भाई संस्कारी है, उने देखन बेटी नी देला, फर्नीचर देखन बेटी देला। जाण कोई बेटी हैंग दिन सोफा माथे बैठी रही होते और भी काम ही कोनी। संस्कार और तो भाई रे कोई लेणो देणो नहीं पाया, धन हूं मतलब है। धन ऊं मतलब। कह रही हो संपत्ति सगे बनत बहुत बहु रीत। संपत्ति रे कारण सब रिश्तेदारी है भाई, नहीं तो कुण पूछे। पैसों पास में पत्नी राजी हो, ए जी पैसों पास में पत्नी राजी, नहीं तो गाळियां काढे वा भी। केवे पीयर में सुख भारी, माया पैसे री, ओ माया पैसे री, हो माया पैसे री। अरे पैसो परदेसां ले जावे हो, पैसो परदेसां ले जावे, नहीं तो गळियां में ठोकर खावे। अरे भाई म्हारो बम्बई नी जा पावे, माया पैसे री, ओ माया पैसे री। अरे पैसो छप्पन भोग जिमावे हो, पैसो छप्पन भोग जिमावे, नहीं तो भूखो ही सो जावे, उणने कोई नहीं जिमावे, माया पैसे री, ओ पैसे री। अरे पैसो बूढ़ा ने परणावे हो। एक भाई, उणरो कोई छोरी रे साथे व्यवहार चलतो, उणने केवता, अपन शादी करेंगे, अपन शादी करेंगे। छोरी केवती, भाई थे की बण जाओ, की कर लो, पछे करां, अपन करेंगे, अपन करेंगे। तो एक दिन छोरो बोलियो, सुनो, जो भी उण छोरी रो नाम होय, सुनो, अब अपन शादी करेंगे, अब कोई चिंता की बात नहीं है। तो वा पूछ्यो, क्यों सा, चिंता कीकर मिट गई? बोले, ऐसा है कि मेरे जो चाचा जी हैं, मेरे जो चाचा जी हैं, उनके कोई संतान नहीं है और उन्होंने अपनी सारी संपत्ति मुझे देने का विचार कर लिया है, बस अब कोई चिंता वाली बात नहीं है। थोड़ा टाइम बाद में ब्याव होई। किणरो? छोरी रो। किणरो? उण चाचा जी। ए पैसो बूढ़ा ने परणावे हो, पैसो बूढ़ा ने परणावे, अरे नहीं तो जवान भी ले जावे। अरे कुंडलियां ले पंडित जी कने जावे, माया पैसे री, हो माया पैसे री। मारवाड़ी में कहावत है, कने वे रोकड़ तो परणीजे डोकर। नहीं तो वा बैठा रो भाई रे, घणा ही फूटरा है लाई, घणा ही चोखा है, फूटरा है, सब बातां है, सब हीरो वाळो लुक है, पण हीरो कोनी। तो भाई, धन रे कारण सब वे। अबे जिका नरसी जी ने पूछता भी कोनी, हाँ, वे अबे नरसी जी मिलण आवे। नरसी, अरे नरसी, कीकर है तू? मने जाण्यो कई? मैं थारे भावनगर वाळी बुआ। नरसी जी केवे, भाई, कदी भाव तो देख्यो ही कोनी, भावनगर वाळी बुआ। कोई के मैं थारे मामा रो बेटो भाई, कोई के मैं थारे काका रो बेटो। अबे नरसी जी के भाई बहन म्हारा इत्ता बरस कठे गया हा? नरसी जी समझ गया, यानी सबने धन ऊं मतलब है, बाकी कईं नहीं। तो नरसी जी आपरो धन धीरे धीरे खत्म करणो शुरू कर दियो। नरसी जी रे एक तो बेटी और नरसी जी रे एक बेटो। बेटा रो तो ब्याव होयो कोनी, बेटो तो छोटी उम्र में ही गयो परो भगवान रे घरे। देखो भाई, प्रतिकूलता भक्तां रे जीवन में भी आवे। एड़ी बात मत जाणो थे कि जो भगवान री भक्ति करे वाने कांटो चुभे ही कोनी। कांटो हेंगां रे भागे। संसार में जो आया के सब में बीते, पण भगत भगवान माथे विश्वास नहीं छोड़े कि कईं नहीं, हुयो जिको हुयो, भगवान म्हारो सब भलो ही करे। भगवान रे हाथों कदी म्हारे अमंगल होणे नहीं, भगत रो विश्वास रहे। अब नरसी जी री बेटी ही नानी बाई, उण नानी बाई रो ब्याव करियो अंजार नगर में। अंजार नगर में बड़ा एक सेठ हा वाणी, वाण बीच वाळो बेटो, उणे हाथे नानी बाई रो ब्याव करियो। अब नरसी जी रे तो धन खर्च करणो, खत्म करणो हो, तो जित्तो ब्याव में देणो चाहिए, उणूं दुगणो दियो। अब आदमी तो लाई जाणे कि एक बार दे दां तो धकला धाप जाई, पण वो धन रो व्यवहार एड़ो है कि जित्तो देवो उत्ती भूख बढ़े, जित्तो देवो उत्ती भूख बढ़े। अब भाई थोड़ो टाइम हुयो, नानी बाई रे पाछी बेटी हुई और बेटी रे ब्याव रो मौको आयो। ब्याव रो मौको आयो जणे आप लोगां ने ठा है कि बेटी रे घर में कोई ब्याव रो मौको आवे जणे पीरे हूँ मायरो लेन जावणो पड़े। अबे ब्याव रो मौको आयो जणे नानी बाई रे सासरा में सब जणा भेळा होन विचार करे कि लो भाई, हमें कूकू पत्री बीजी लिखां, कीकर काम करां। सब जाजम बिछान बैठा, जाजम बिछान बैठा। जाजम बिछावणो मतलब होतो भाई के ए जाजम रो मतलब होतो कि सब नाराजगी खत्म हुई गई। कहावत में कहे तो भाई हैंग एक जाजम माथे आई गया, एक जाजम माथे आई गया, यानी अब कोई नाराजगी बीजी नहीं। जाजम माथे आया पछे कोई कहतो को तो यूं है तो यूं है, तो बड़ा कहता जाजम नीचे घाल दो। है जी की बात, जाजम नीचे घाल दो, बस खत्म। एड़ो सब चलतो। अबे जाजमा उठ गई, अब हैंगा ने कुर्सियां चाहिए, सोफा चाहिए। खैर, अबे भाई सब भेळा हुया है नानी बाई रे सासरा में, और देखो कागद कूकू पत्री ब्याव रो काम शुरू कर रिया है भाई। अबे ब्याव में, अबे भी ब्याव तो अबे भी वे भाई, पण अबे एड़ा काम कोनी वे कि पूरो परिवार भेळो वे, भेळो होन कूकू पत्री लिखे, कोई विचार करे, एक कई नहीं है। हमें भेळा होवे, कुण किण गाणा माथे नाचेला न कुण किण गाणा माथे नाचेला, बस ओई भेळो होन ही विचार करे। एक बारू भाई सा आ जावे, नाच सिखावण वाळा, कोरियोग्राफर नाम है वाणो। और वे कोरियोग्राफर जी के, आप इण गाणा माथे नाचो, आप इण गाणा माथे नाचो। ब्याव री तैयारी चल री है, ब्याव री तैयारी चल री, कई तैयारी चल री है, गाणा माथे कीकर नाचणा जिका। अबे भाई, ओपे नहीं, धोपे नहीं, चढ़ो ऊपर धुआं छूटे है, नाचे, कठे शरीर जावे, कठे कई करना जरूरी है सब। देखा देखी, होडा होड, गोडा फोड़, नहीं फूटे तो मांडी। कोई ओपणा नहीं, धोपणो नहीं, पण एक दिखावो करणो, हैंग नाचे, आप ही नाचो, हैंग नाचे, आप ही नाचो। लाई बूढ़ा बूढ़ा माईतां ने ले जा, ले जा, हम धके बैठा है। देखो, आपण पप्पू री बींदणी नाचे, देखो, पप्पू री बींदणी नाचे। केड़ी पप्पू री बींदणी नाचे। पहली अठे नाचे, पछे घर में हैंगा ने नचे, पछे कईजे मती एड़ी आई बींदणी अठी। थे ज नाचण री शुरुआत ही थे ज कराई। नाचण री शुरुआत ही थे ज कराई। वाह, वाह। घर री लिछमी है, कोई चोखी लागे उठे? हमें भाई देखो थाने दोरे तो लागी, घर री लिछमी है, उठे मंच माथे, स्टेज माथे नाचे। अबे हैंग देखे, उठे कोई हैंग देख देख ने आशीर्वाद देवे। किणी निजर केड़ी वे, किणी निजर केड़ी वे, हमूं तो हमजे नी कोई बात। बस दुनिया हैंग करे, आपा ही करो, दुनिया हैंग करे, आपा ही करो, कई करणो। आहा। पहली लोग पनीजता ही कोनी आ, पहली लोग नाचता ही कोनी आ, घणा ही फूटरा नाचता। बढ़िया गांव रो ढोली आवतो, कांसी री थाळी बाजती, ठन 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 ठन। यूं थोड़ी बाजती। हाँ, अरे बढ़िया, एड़ी बढ़िया बात, थाळी बाजती और घर में मर्यादित कपड़ा पहरियोड़ी माता बहना एड़ी नृत्य करती, यूं लागतो जाण कोई आंगन में माँ पार्वती नृत्य कर रही है, अन्नपूर्णा नृत्य कर रही है, माँ लक्ष्मी नृत्य कर रही है, एड़ी शोभा वेती। और हमें भाई रे सिनेमा वाळा नाटक करन, हाँ, खैर मारे तो कोई ब्याह में जावणो न कोई आवणो, पण मैं तो थाने एक बात कहूं, यूं देखा देखी मती करो, परंपरा रो ध्यान राखो, संस्कारा रो ध्यान राखो भाई। तो भाई सब परिवार रा भेळा हुया और बैठा, अरे नरसी जी री डीकरी ने नानी बाई नाची, नरसी जी री डीकरी ने नानी बाई नाची। अरे ब्याही श्री रंग के घरां जी नगर अंजार राम जी, ब्याही श्री रंग के घरां नगर अंजार। सासू सुता के लगन को श्री रंग कियो चाव जी। सासू सुता के लगन रो श्री रंग कियो चाव। त्यों त्यों सकल बिरादरी रे नागर कुल को भाव। राम जी, त्यों त्यों सकल आपणे बापजी आया देखो। सब जणा स्वागत करो भाई। इतनी देर कथा में बिराजिया आप, फिर आप दर्शन दिया, बहुत मेहरबानी आपकी, खूब कृपा। बहुत मोटा संत है, कित्ता कित्ता कठे कित्ती कित्ती देखो कोनी फोन में कित्ता आवे बापजी रा भजन, बीजा बीजा है। देखो तो कित्तो मोटो आपरो मन है कि आपणे छोटे से संगरिया में भी आप आया है, आपणे सबने कथा सुनी। सब परिवार नानी बाई रो सब भेळो होन बैठो और नरसी जी रिश्तेदारां ने कूकू पत्री लिखे। एक तो सबूं पहली ओ कागज लिखती टाइम कुछ लोग तो ओ सोचे भाई के नजदीकी रिश्तेदार कुण है, वाने पहली लिखां। एक ओ विचार करियो जावे। एक ओ विचार वे कि प्रेम किण रे साथे ज्यादा है, वाने पहली याद करियो जावे। और तीजोड़ा केड़ा वे के गिफ्ट कठूं ज्यादा आई, पहली वाने लिखो भाई। लिफाफो बढ़िया कुण कुण लेन आवेला, वाने लिखो। तो ए जो नानी बाई रे परिवार वाला वे तीजोड़ा टाइप रा है कि माल कठूं ज्यादा आवेला, जणे कहो भाई माल तो नरसी जी उठूं ज्यादा है। ब्याव में इतो करियो है तो पछे मायरा में वो थोड़ी कम राखेला, मायरा में भी घणो ही आवेला। जिते एक भाई ऊभो हुयो कि अबे वे पहली वाली बातां नहीं है, मारो भाई अबार ही जूनागढ़ हूं आयो है, हमें वे पहली वाली बातां कोनी है। पहली नरसी जी रे खूब खजानो भरियोड़ो हो, हमें राम जी राजी न झालर बाजी है। अब कई नहीं है, ऊंदरा दौड़े है, कई नहीं, वे ही थाकोड़ा है। एड़ी स्थिति है। अबे तो कोई दिन आवे तो काम चले, कोई दिन नहीं आवे तो कई नहीं। एड़ो नरसी जी रे सब चल रियो है काम। अब कई करां। जिते ही एक कोई बुजुर्ग बैठा हा, वे कह्यो कि अरे थाने ध्यान नहीं है, थाने ध्यान नहीं है, ए जो पुराना बूढ़ा मिनख वे के ए यूं होशियार होया करे, याने ठा वे कि भाई आगे कुछ न कुछ खर्च आवेला, तो वे कुछ न कुछ धन छुपान राखे उण टेम वास्ते, और वो मौको आवे जण वे काढ़े। तो नरसी जी भी कुछ छिपान राख्योड़ो हो, इण टेम बारे काढ़ी। कागज भेजो तो मिली, नहीं तो रह जाओला। अबे आयो भाई के जणे तो पछे लिखणो जरूरी है। जणे नरसी जी रे वास्ते भाई कूकू पत्री लिख दी, पण अब वो कूकू पत्री लेन कुण जावे? जो गांव में सबूं श्रेष्ठ संदेशवाहक हो, जो बड़ी जल्दी संदेश पहुंचा दे, उने कह्यो, भाई तू संदेश पहुंचा दे। वो बोलियो, ठेठ उठे तक जाऊं, मिले कुछ भी नहीं, तो मैं तो गोता खाऊं नहीं। गांव में एक बूढ़ा पंडित जी हा, नाम हो कोकलिया जी महाराज, शरीर एकदम दुबलो पतलो। आपणे शास्त्री जी केड़ा है, यानूं।